ஸ்ரீ குருபியோ அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று நிறைந்த வெள்ளிக்கிழமையினால் ஏகாதசியுடன் கூடியது நாம் நாராயணி ஸ்துதி பாராயணம் செய்யலாம் தேவி மகாத்மியத்தின் பதினோராவது அத்தியாயத்திலிருந்து எடுக்கப்பட்ட சக்தி வாய்ந்த இருபத்தி நான்கு ஸ்லோகங்கள் நாராயணி ஸ்துதி என்று அழைக்கப்படுகிறது தேவர்கள் தேவியின் பண்புகளை புகழ்ந்து ஒரு ஸ்துதி பாடுகின்றனர் உலகில் தீமை எழும்போதெல்லாம் அவள் ஒரு அவதாரத்தை எடுத்து அதை முறியடிப்பேன் என்று அவர்களுக்கு உறுதியளிக்கிறாள் மிகவும் சக்தி வாய்ந்த ஸ்துதி நம்மை நெருங்கி சக்தியிலிருந்து இது காக்கிறது இது அனைத்து சக்திகளையும் போற்றும் அற்புத ஸ்துதி தேவி பிராமணி தேவி மாகேஸ்வரி கௌமாரி வைஷ்ணவி வாராகி நரசிங்கி ஐந்திரி சாமுண்டா லக்ஷ்மி சரஸ்வதி துர்கா காத்தியாயினி பத்ரகாளி என்ற அனைத்து தெய்வங்களையும் போற்றும் அற்புதமான ஸ்துதி இது இந்த நாராயண ஸ்துதியை உச்சரிப்பதால் ஒருவரது ஜாதகத்தில் ராகுவின் தோஷத்தை குறைக்கிறது வீணை பயிற்சி செய்பவர்களுக்கு இந்த ஸ்லோகம் மிகவும் சக்தி வாய்ந்தது இந்த ஸ்து தினம் ஒரு முறையாவது பாராயணம் செய்வதால் வீணையில் அற்புதமான முன்னேற்றம் ஏற்படும் என்று சொல்லப்படுகிறது இதை சொல்வதால் ஒருவர் அபரிமிதமான திறமை மற்றும் உடல் வலிமை உடல் முடிவெடுக்கும் திறனும் அவர்களுக்கு கிடைக்கப்பெறும் பெறும் என்றும் சொல்லப்படுகிறது இது எதிரிகளிடமிருந்தும் துஷ்ட சக்திகளிடமிருந்தும் ஒருவரை காக்கிறது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ நாராயணி ஸ்துதி பிரசீத பிரசீத மாதர் विश्वेश्वरि पाहि विश्वम् त्वमीश्वरि देवि चराचरस्य आधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यतस्थितासि अपां स्वरूपस्थितया त्वयैतद् आप्यायते कृत्स्नमलङ्ग्यवीर्ये त्वं वैष्णवी शक् तिरनन्तवीर्य विश्वस्य बीजम् परमासि माया। सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतुः विद्या समस्तास्तव देवि भेदाः स्त्रियः समस्ता सकला जगत्सु त्वयैकया पूरितमम्बयैतत् काति स्तुतिस्तव्यपरापरोक्तिः सर्वभूता यदा देवि भुक्तिमुक्तिप्रदा स्तुतये का वा भवन्तु परमोक्तयः सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणि नमोऽस्तु ते कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिने परतौ शक्ते नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणि नमोस्तु ते सृष्टिस्थितिविनाशाणां ति भूते सनातने गुणाश्रये गुणमये नारायणि नमोऽस्तु ते शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तु ते हंसयुक्तविमानस्ते ब्रह्माणि रूपदारिणि कौशाम्बक्षरिके देवि नारायणि नमोस्तुते ते त्रिशूलचन्द्राहिदरे महावृषभवाहिनी माहेश्वरिस्वरूपेण नारायणि नमोस्तु मयूरकुक् कुटवृते महाशक्तिधरे नगे कौमारीरूपसंस्थाने नारायणे नमोस्तुते शङ्खचक्रगदाशार्ग गृहीत प्रसीद वैष्णवी रूपे नारायणि नमोऽस्तु ते गृहीतो ग्रमः चक्रे दंश्रोधृतवसुन्दरे वराहरूपिणि शिवे नारायणि नमोऽस्तु ते नृसिंहरूपेणोग्रेण हन्तुं दैत्यान् कृतोद्यमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणि नमोस्तु ते किरीटिनि महावज्रसहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्रि नारायणि नमोस्तु ते शिवदूतिस्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणि नमोऽस्तु ते दंष्टाकरालवदने शिरोमालाविभूषणि चामुण्डे मुण्डमतने नारायणि नमोस्तु ते लक्ष्मीलज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टिस्वदे ध्रुवे महारात्रिमहामाये नारायणि नमोस्तु ते मेदे सरस्वति वरे भूतिबाभ्रवितामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणि नमोऽस्तु ते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवि दुर्गे देवि नमोस्तु ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितम् पातु नः सर्वभूतेभ्यः कात्यायनि नमोऽस्तु ते ज्वालाकराळमत्युग्रम् अशेषासुरसूदनम् त्रिशूलम् पातु नो भीतेर्भद्रकाळी नमोऽस्तु ते इति श्रीनारायणीस्तुतिसम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओ